जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन विद फैमिली कुछ दिखाए बर हन आप मन ला, शॉपिंग करे हन तेन ला। तो चलो फिर वीडियो ला स्टार्ट करथन, है ना। मम्मी पापा मन ला तो आप मन जानतेच हो, बताए के जरूरत नहीं है। एला ना फुरोज बहुत आथे। हैं? दुकान जाही ना, "मम्मी ले न तोर बर ले ले, ले ना मम्मी तोर बर मैं ले ले।" हाँ, "मम्मी तोर बर ले ले ना, तोर बर ले ले।" अब मैं जानत हंव, एला इच्छा हे तभे वो कहा तोर बर ले ले। तो मैं लेथंव भाई, तो संगवारी हो, बताओ, आधा से ज्यादा सूट ला ना मैं अपन लिए नहीं खरीदे हंव। हाँ। है ना, मोरे बर हाँ, टाइट हो जाथे, तहन मोर काम आ जाथे वो। ट्रांसफर हो जाथे। अब मोर कोई गलती नहीं है। काकर होइस बता? फायदा मोरे होथे। नहीं, फायदा मोर नहीं होय, एकरे होथे फायदा। फायदा मोर होथे, लेकिन मैं नहीं लेवंव किथों ना, तो मोर जबरदस्ती लेवा जाथे, ऐसे होथे। तो हमन ह बाहर जाने वाला हन, आप मन ला पता ही है, कुछ दिन पहले देखे हो, ये वीडियो कब जाही पता नहीं, वैसे तो जस्ट बाद सेकंड दिन ही शूट होथे, लेकिन पता नहीं संगवारी हो ये वीडियो कब जाही त। तो चलो फिर वीडियो ला कंटिन्यू करथन। तो संगवारी हो, हमन ह एक हफ्ता के लिए बाहर जाथन, कहाँ जाथन, कौन कौन जाथन, तेन ला भी सस्पेंस बना के रखे हंव। जैसे जैसे आगे आगे ब्लॉग देखत जाहू आप मन ह पता चल जाही। सीजन के अकॉर्डिंग जाथन अउ 15 झन जाथन। एक बात अउ, पूरा कपल जाथन। हाँ, सबके जोड़ी जोड़ी हे। सबके जोड़ी जोड़ी हे। एक आधे झन ला छोड़ के, है ना, हाँ, बैचलर एक आध झन ह। तो आप मन ह ना बहुत कमेंट कर करके बताहू, हमन सीजन के अकॉर्डिंग कहाँ जाने वाला होबो, ठीक है? कहाँ ले जाबे जी? बताबे कि नहीं बताबे? सस्पेंस है अभी, सस्पेंस। जाबो। हाँ। अभी सोच के नहीं निकला। सस्पेंस है, नहीं बता। एक बार हमन फुल एंजॉय करने वाला हन संगवारी हो, पूरा प्रिपरेशन के साथ जाथन। निकल जाबो, जेती मन लगी तेती घूमत जाबो। पूरा प्रिपरेशन के साथ जाथन, मैचिंग मैचिंग माध्यम से पता चला। मैचिंग मैचिंग कपड़ा लेके जावत हे। सब कोई हे, सब कपल हे, है ना? सब मैचिंग मैचिंग पहनबो। तो कुछ खास जगह ही जात होबो। आप मन ला एक से बढ़ के एक ब्लॉग देखे बर मिली। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब करके रख लो। देखे हमन हा जोड़ी जोड़ी सेम टू सेम पहने हन। काय अलग अलग रूम में कपड़ा ला पहिनथे। अब कोई नहीं बताए कि मैं पहिनत हंव, वो पहिनत हंव, कि अपन अपन मैचिंग हो जाथे। और मैचिंग हो, एमा कहिथे सच्चा प्यार, सास बहू। सास बहू के लिए एक लाइक जरूर कर देहू संगवारी हो। चलो फिर ज्यादा बातें नहीं करन, स्टार्ट करथन का का शॉपिंग करन तेला। ये वाले जो सूट हे ना, एला वैसे तो मोर एनिवर्सरी में रिहिस कि बर्थडे में, याद नहीं आथे, है ना, तो ज्यादा पहने नहीं हंव मैं, एके बार पहने रहे हंव। तो देखो ये वाले सूट बहुत ही प्यारा हे, दोनों तरफ सेम वर्क हे देखो, और साइड से लटकन हे, है ना, बहुत सुंदर दिखही। बहुत सुंदर हे ये सूट, कलर भी बहुत प्यारा हे, एके बार में पसंद आए रहिस हे हमन ला। अब ये है ना मम्मी के पसंद के, हैं? हाँ, मोर पसंद हे। एकर लंबाई बहुत ज्यादा रहिस हे। ते एला कटवा के, और एकर स्लीव भी नहीं रहिस हे, तो स्लीवलेस रहिस हे। तो मैं है ना सबसे पहले ये फ्रिल वाले बस लगवाए रहे हंव, ओकर बाद अच्छा नहीं लगिस हे, तो ये वाले आस्तीन ला और अटैच करवाए हंव, देखो। घर में टेलर हे। और एकर क्रेडिट जाथे पापा जी ला, है ना, तेकर सेती हमन पापा साथ में लेके आहन आज बर, पापा बताही इसी के, ठीक है। बहुत प्यारा पीस हे ये। एकर नीचे का हे? एकर नीचे प्लाजो। प्लाजो हे। हाँ, ए ह लाहन ना, त पति देव का कहे, "का लहंगा पैटर्न ले ले हस, लहंगा बरोबर दिखथे," अइसे कहे हो। आजकल यही सब तो चलत हे रे। Umbrella palazzo. हाँ, अच्छा लगथे, सुंदर दिखथे। पहले ऐसे सिलाई ना पापा बनाए ना, तो मैं का कहूँ, एला मुसलमान लड़की मन ज्यादा पहनथे, ऐसे कहूँ। अब तो हर लड़की मन पहनत। सब पहनत। अब नेक्स्ट दिखाने वाला हंव, तो नेक्स्ट ये हे, सब प्रेस हो गए हे, काबर कि पैकिंग के तैयारी चलत हमर मन के। अभी डेट ला नहीं रिवील करंव, डेट तो फाइनल हो गए हे, तो प्रेस होके सब रखा हे। ये देखो, ये वाले सूट कैसे लगा? सूट मोर बर लेवाए। हाँ, एला मैं नहीं रहे, तीन ठन अपने बर लेके लाए रहे। तो टाइट हो गए, बहुत अच्छा है, बहुत सुंदर है। हाँ। संगवारी हो, कौन सा सूट आप मन ला सबसे ज्यादा अच्छा लगत हे, कमेंट करके जरूर बताहू। ये सूट तो फिलहाल अब मोर हो चुके हे, है ना? नहीं, सब तो ठीक है। ये सिल्क है, सिल्क। हाँ, सिल्क हरे, एकर वर्क बहुत अच्छा लगिस हे। कपड़ा पहचाने पापा ला अच्छा। हाँ, तेकर सेती पापा बताही कि अब पापा साथ में पापा ला। मत कहो भाई, आदत हो चुके हवे। मैं राजा के पापा नहीं कहि के ना, मैं सीधा पापा कहि देथे। नहीं तो अपन बोलूँ कि अपन पापा जी, पापा, पापा कहाँ बोलत रहा। ऐसे गलत कमेंट मत करियो, मैं अपन हस्बैंड ला ना पापा से बुलाती हूँ। ए पहली कपल होही जेन अपन हस्बैंड, शूटिंग करे, अभी हंसत हे संगवारी हो, पति देव शूटिंग करत हे। तो बचपन से ना। तोर पापा, ओकर पापा नहीं। हमन ना समझ, हाँ, पीढ़ी चले आथे हमन का हे, राजा पापा ल बुला, ऐसे कहिथे ना, तो पापा, पापा इधर आओ। अरे प्यार है जी हमन मन। हाँ, ठीक। प्यार। चलो ठीक है, अब नेक्स्ट सूट दिखाने वाला हूँ। तो सबसे पहले मैं अपन ला दिखात हूँ, ओकर बाद फिर मम्मी के दिखाबो, है ना। तो कलर अलग अलग हट हट के चॉइस करे हूँ ए बार। थोड़ा देखो, बताओ ये वाले सूट के डिजाइन कैसे लगत हे। आजकल ये वाला डिजाइन बहुत ज्यादा चलत हे। ये जो ऊपर में वर्क है, हाँ, लॉन्ग कुर्ती हरे। और ये व्हाइट कलर के लेगी और व्हाइट कलर के दुपट्टा खरीदे हूँ एकर लिए। ये देखो, बहुत खूबसूरत दुपट्टा है एकर, बहुत ही प्यारा है ये दुपट्टा। एक के बार में पसंद करे ना दुपट्टा, ये दे, मस्त है, एमा लेस लगे ना, बहुत प्यारा लगत हे। कौन सा लेस बोलथे एला? सितारा। सितारा वाले में? सितारा वाले। मस्त दिखत हे। ठीक, अब नेक्स्ट। लेगी। नेक्स्ट लेगी वैगी सब हो गए, व्हाइट कलर की लेगी। वो वाला भी सूट अच्छा है। हाँ, ये भी है, ये वाले सूट भी व्हाइट लेगी, व्हाइट दुपट्टा में ही जाही। तेखर सेती लेगी और दुपट्टा व्हाइट कलर के खरीदे हूँ। ये देखो कलर, ये कौन सा कलर? गाजरी कलर। गाजरी। गाजर। गाजरी कलर के हरे ये सूट है, बहुत ही प्यारा है ये भी। पूरा लॉन्ग कुर्ती हरे, ये देखो स्लीव भी लॉन्ग है एकर, 3/4 स्लीव है। ठीक है, अब नेक्स्ट दिखा दो। तो नेक्स्ट सूट लेगत हन संगवारी हो, साड़ी तो एक भी नहीं लेगत हन, अउ एक ठो बस पकड़े हूँ, नहीं लेगव कहात रहे हूँ, लेकिन एक ठन बस पकड़ ले हूँ। और ये देखो, बाहर में चले फिरे में ना सूट अच्छा सूट एकदम अच्छा होथे, अउ बाहर घूमे फिरे जाबे तो सूट, जींस टॉप खरीदो बोलत रहिसे मन तो, दोनों झन सास बहू जींस टॉप पहनहूँ ऐसे ही। हाँ, मोर थोड़ा ज्यादा हो जाती है। तो हमन किथन नहीं, सिंपल ही ठीक है, सूट में अच्छा लगही ऐसे करके। तो ये देखो, ये वाले सूट के कलर ला बताहू आप मन ला कौन सा ज्यादा अच्छा लगत हे? सबसे अच्छा लगिस? और ये सब कपड़ा मन ह सुमित बाजार के हरे संगवारी हो, आप मन तो देखे डले हो। अब मम्मी के लिए स्टार्ट करथन, चलो यहाँ से। ये देखो, सब प्रेस हो के रखाए रहिसे, पूरा घड़ी फिर से उजाला। फिर घड़ी करे लग, पूरा प्रेस मार के घड़ी करके रखे रहिसे। ये देखो, ये बहुत ही प्यारा कलर है संगवारी, इतना अच्छा लगे इसे कलर। बताओ, कई झन कमेंट करथे कि येलो रेड ज्यादा पहनथे, यही ज्यादा पहनथे तो सास के बाद अउ साड़ी नहीं है का, ब्लाउज नहीं है का? लेकिन मैं एक बात बता देता हूँ, मोर पति ना येलो रेड बहुत पसंद है, बहुत ज्यादा पसंद है। तो मैं अपन पति के खिलाफ नहीं जा सकूँ, मैं सिर्फ वही कलर पहनूँ। थोक में लाथव ना मैं, आठ ठन, 10 ठन, पीला च पीला। ठीक, बहुत ही प्यारा है पीस है ये भी, बहुत अच्छा लगे। ये पिंक कलर में जाही, लेगी पिंक कलर के। ये देखो, एकर कॉम्बिनेशन देखो, कितना खूबसूरत लगत हे, एकदम अच्छा लगत हे एकर कॉम्बिनेशन। दुपट्टा भी काफी खूबसूरत है ओकर। अब ये मैं कौन से कलर के चूड़ी पहनूँ, कमेंट करके बताओ। पिंक की येलो। ये देखो, एकर दुपट्टा भी बहुत खूबसूरत है, ये देखो, एकदम प्यारा पीस है ये। ये दे, मस्त ये वाले डिजाइन है, मोती लगे हुए हैं, मस्त लगत हे। चिपके। इतना सॉफ्ट है ये दुपट्टा, इतना मस्त मुलायम है। तभी मत पूछना दाई। पाउडर लगाए च नहीं हूँ मैं यहाँ। देख, मैं लगाए च नहीं हूँ पाउडर, क्रीम बस लगाए हूँ। चलो, अब नेक्स्ट सूट दिखाथन। तो नेक्स्ट ये वाले है, ब्लू कलर के कॉलर वाले हरे ये। एमे कत्था कलर के चूड़ीदार है। कत्था कलर के, मरून कलर के चूड़ीदार बहुत अच्छा लगही, या फिर लेगी के साथ पहन सकत हो। पहनही मतलब मम्मी, सॉरी। कोई नहीं पहने, मैं पहनूँ। हाँ, मैं ना, मतलब जब भी ऐसी शॉपिंग के वीडियो बनात हूँ ना, तो मोला ना इसने धोखा हो जाथे कि आप मन भी ऐसे कर सकत हो, ऐसे कर, मतलब आप मन ला भी मैं सजेशन देत जात हूँ कि ऐसन टाइप के सूट में ये कलर के मैचिंग हो सकत करके। तो ये आसमानी ब्लू कलर के हरे, एकर वर्क भी बहुत ही खूबसूरत है, बारीक सितारा लगे हुए पाइप वाले और कॉलर वाले हरे, और एकर स्लीव वाला लॉन्ग रहिस, लंबा रहिस। हाँ, वो छोटे होइसे, करवाइसे छोटे। अब नेक्स्ट पिंक वाले। दोनों झन सास बहू सेम पैटर्न खरीदे हन, कलर अलग अलग खरीदे हन, अउ अच्छा भी लगिस, एकदम चलन में है आजकल ये ऐसन टाइप के कुर्ती है। तो बताहू संगवारी हो, आप मन ला कौन सा ज्यादा अच्छा लगत हे। ये देखो पिंक कलर के, एकर गला ल भी सुधरवा है, पान गला। एकर गला ना, टेलर है ना, घर में टेलर है, काट कूट के पूरा, पति देव तो कुछ ना कुछ करवाते। काट कूट के पूरा सुधरवा देथे। दे अस्तीन ल भी छोटे करवा के। अच्छा बन गया है। अब हमन वैसने करथन संगवारी हो, जैसे कि ना टाइट हो जाथे, मोर काम आ जाथे, अउ ढीला रहिथे, मम्मी काम आ जाथे, या फिर अउ कुछ सुधार करवाना रहिथे, डिजाइन वगैरह ऐड करवाना रहिथे, तो बन जाथे ओहा। क्या हुआ? वीडियो शूट कर रहे हैं हम लोग भाई, बीच में बाबू आ गए हैं। चलो फिर नेक्स्ट कुर्ती ल दिखाता हूँ संगवारी हो। और आप मन बोलहू कि आप मन दोनों झन सास बहू के लिए बस खरीदे हो और पापा जी के लिए और भैया के लिए कुछ नहीं खरीदे हो करके, तो ओला भी दिखाबो। आप मन अभी रुको, है ना, सब्र करो। तो ये देखो, ये वाले कुर्ती ना पापा बनाए हे, बहुत ही, हाँ, बहुत अच्छा है, एकदम सॉफ्ट कपड़ा हरे हा। ये येलो कलर के लेगी के साथ जा सकत। एकर, हाँ, थोड़ा से सजावट बचे हे यहाँ पे, बटन लगही ना, बहुत खूबसूरत लगही। और ये वाले स्लीव बना के तैयार बस करे। गोपी आस्तीन बोलथे, है ना? झालर वाले। हाँ, अच्छा लगथे ये वाले स्लीव। ये देख पहने हैं। हाँ, वैसी सेम। ये थोकन लॉन्ग हे, थोड़ा से लॉन्ग हे, हाँ। और पीछे सिंपल है, बहुत अच्छा है। ये भी कपड़ा बहुत ही सॉफ्ट है, एकदम मस्त है। अब हस्बैंड जी है ना, अभी रायपुर गे रहेन तो बहुत सारा वो खरीद डले रहिसे, तो ज्यादा नहीं खरीदिस ओ हा। एक ठन शर्ट खरीदिस हे और जूता खरीदे अपन लिए। तो ये देखो, ये ओखर शर्ट है, ये ओखर शर्ट, ये देखो कलर कैसे लगत हे बताहू, लाइनिंग लाइनिंग हे एखर, जो पूरा कपड़ा। क्या करें फिर, राजा गे ना, समझ के नहीं पसंद करे ना रख, वो बात ला नहीं काटे सीधा रख। नहीं तो नहीं खरीदों बोलत हे, काबर रायपुर गे रहेन तो बहुत सारा खरीदे रही, jacket, shirt, T shirt, jeans, ओखर वजह से ना वो ज्यादा नहीं खरीद के सिर्फ एक ठोक शर्ट और शूज खरीदे। वो पता नहीं वहाँ जाके खरीदही तेला नहीं कहा भैया, काबर कि ओकर मूड बदल जाथे। जाहूँ जिहाँ जाहूँ तिहाँ खरीदहूँ, ऐसे करके बोलत रहिसे। और ये देखो, एक दो लेगी और बचे हे जो एखर उनके साथ में जाही, है ना? जैसे आप मन भी मम्मी के एज के होहू ना, ऐसने स्ट्रेचेबल वाले पहनना चाहत हो, ढीला ढाला, तो ऐसन टाइप के लेगी ले सकत हो। मैं थोड़ा से फिटिंग वाले पहनथों, लेकिन मम्मी थोड़ा लूज पहनथे। तो ये वाले लेगी ना बहुत अच्छा रहिथे, एकदम मस्त, क्वालिटी भी अच्छा है। अपन अपन, हाँ, कंफर्ट के हिसाब से। मोला थोड़ा फिटिंग वाले अच्छा लगथे। तो ठीक है। ये वाला है। और पापा के भी है एक ठोक टी शर्ट। कहाँ चल दी? सब कपड़ा मन पूरा जतर कतर हो गए। पूरा पैकिंग के लिए हमन एक कर डले रेडी नहीं है शायद यहाँ पे। ये भी लेगी हरे येलो कलर के और रेड कलर के। ये सब कुर्ती मन रेडीमेड हरे। और एक ठन ला पापा बनाए हे घर में, है ना। वैसे बहुत सारा बनाए भी है, लेकिन अभी हमन फिलहाल बहुत जल्दबाजी में हन, जल्दबाजी में हन, तेखर सेती रेडीमेड खरीदे पड़िस। हाँ, और हो सकही पसंद आही तो वहाँ भी कुछ कुछ शॉपिंग कर लेबो, अगर करवाही शॉपिंग त। अभी बचे छे, अभी बाकी है अभी। काबर कि बाहर जाबे ना, कुछ कुछ सामान ला देखबे तो शौक भी लग जाथे कि कुछ ले लूँ का, ऐसे बीच में एंटर होही ना, हाँ। तो ओखर बाद नहीं, फिर कपड़ा उपड़ा ले लूँ, बढ़िया घूम फिर लूँ, फिर घूमूँ। फिर घूमूँ। संगवारी हो, ये वाले ट्रिप के लिए हमन बहुत ज़्यादा एक्साइटेड हन, काबर कि कभी, मतलब, जो इंसान मन के साथ जाथन ना, ओखर मन साथ हमन कभी गए भी नहीं हन। ये पहला ट्रिप हरे मोर तो खास करके, है ना। अब मम्मी पापा मन तो चल दे हवय, त मोर पहला ट्रिप हरे, तो मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ। सब कोई एक्साइटेड हन, पूरा फैमिली के। और हमन ऐसे चीज़ में जाने वाला हन, जेकर हमन पहली बार जाथन, समझ जाओ, एक्सपेक्ट नहीं करे रहन कि हमन वो चीज़ में जा सकत हन करके। तो बहुत ज़्यादा खुशी होथे संगवारी हो। आप मन है ना पूरा ब्लॉग ला देखो। 3 दिन हो गए खाना नहीं खाए। एको किलो वजन कम नहीं होए तब बोले। खुशी मारे खाना बहुत ज़्यादा खुशी होथे सच में। आप मन ला भी बहुत अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर मिली, बहुत अच्छा अच्छा व्यू है वो तरफ के। तो ठीक है संगवारी हो, एकरे और एक दूसरा ट्रिप हरे छत्तीसगढ़ से बाहर। हाँ, है ना? छत्तीसगढ़ से बाहर दूसरा ट्रिप हरे। तो ठीक है, यहीं पास एंड करथन वीडियो ला। आप मन ला पसंद आए होही त भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू।